सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहिले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, 2017 में खेसारी लाल यादव के एगो गाना सुपर डुपर हिट गईल बेटे, जौना गाना के नाम हटे पलंग करे चोए चोए। जी हाँ, लोग के बता दी कि खेसारी लाल के ये गाना इतना जबरदस्त हिट भइल कि पूरा भारतवर्ष में ये गाना के चर्चा जहाँ तहाँ सुने के मिल जाता। कोनो शादी ब्याह फंक्शन ऐसा शुभ कार्य नहीं हो जहाँ खेसारी लाल के ये गाना चोए चोए वाला बाजत ना होके। लेकिन अब सवाल ई बनताटे कि अब की जौन सावन के महीना में आ रहा बटे ओमे खेसारी लाल के ये रिलेटेड ये चोई चोई से रिलेटेड एगो गाना आवे के संभावना बन रहा बा, जौना गाना के नाम हो सकता कांवर करे चोई चोई। जी हाँ, लोग के बता दें कि चोई चोई से रिलेटेड खेसारी लाल कुछ ना कुछ जरूर गावे के अब की कोशिश कैले बारन हन, काहे कि ई गाना से उनकर नया एगो पहचान बनल बा। जैसे सलाई रिंग से उनकर पहचान एगो बने रहे और सही अब की चोई चोई वाला गाना से उनकर नया पहचान बन गई बाटे। ऐसे हर कोई इंतजार कर रहा बा खेसारी लाल यादव के एल्बम के, जौना एल्बम अभी रिलीज होके जा रहा बा। बहुत कुछ ही दिन और बचल बाटे, काहे से कि सावन के शुरुआत होके जा रहा बा बहुत जल्दी। ऐसे खेसारी लाल के भी तैयारी हमरा अंदाज से पूरा हो चुकल बाटे। बहुत जल्द उनको एल्बम के फर्स्ट लुक रिलीज हो जाई, जारी कर दिया जाए रउआ लोग के देखे खातिर। अब खेसारी लाल अब की कितना सावन में जबरदस्त टक्कर दे रहा बाने और सिंगर लोग के अब तो देखे के बाद कितना उनकर सिक्का चलता। पिछला साल तो पवन सिंह के सिक्का चल रहे, लेकिन अब की खेसारी कितना जबरदस्त तैयारी कैले बड़े ई तो देखल हमनी खातिर दिलचस्प रही, रोवो खातिर दिलचस्प रही। काहे कि हमनी के रउआ लोग के बीच ऐसा ही ताजा तरीन खबर रउआ लोग के बीच लियावत रहन। अगर अभी ले रउआ लोग छपरा जिला भोजपुरी के सब्सक्राइब नहीं के लिए तो लाल बटन दबा के सब्सक्राइब करी और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज